करबो हम 9 दिन नवरात्र चाहे हो जइबै केतनो हम पातर मैया करबो हम 9 दिन नवरात्र चाहे हो जइबै केतनो हम पातर एगो बेटा ले रोबै छै हमर सजनवा हे एगो बेटा ले रोबै छै हमर सजनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे मैया करबो हम 9 दिन नवरात्र चाहे हो जइबै केतनो हम पातर मैया करबो हम 9 दिन नवरात्र चाहे हो जइबै केतनो हम पातर एगो बेटा ले रोबै छै हमर सजनवा हे एगो बेटा ले रोबै छै हमर सजनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में दे दे गोदी में दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे DJ Vikas, DJ Vikas, DJ Vikas. PSP recording studio बिहार सासु ननद हमरा मारै छै ताना कानी कानी के हमें बनबै छौ खाना सासु ननद हमरा मारै छै ताना कानी कानी के हमें बनबै छौ खाना कहाँ छौ मैया देखाइ दे चमत्कार बांझिन बेटी के एगो करा उपकार मैया करा उपकार मैया करा उपकार कर दहो खुश हमरा करबो नहीं कोनो बहाना हे कर दहो खुश हमरा करबो नहीं कोनो बहाना हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में दे दे गोदी में दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे DJ Vikas, DJ Vikas, DJ Vikas. PSP recording studio बिहार मांगै छियो भीख दुआरा पे आई के 5 साल चुंदरी चढ़ैबो सजाई के मांगै छियो भीख दुआरा पे आई के 5 साल चुंदरी चढ़ैबो सजाई के कोमल शर्मा कहै छ सच्चे बात राइटर प्यारे जी के अइबो हे साथ मैया अइबो हे साथ मैया अइबो हे साथ फूल बरसात अगरबत्ती के साथ लइबो बनवा हे फूल बरसात अगरबत्ती के साथ लइबो बनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे दे दे गोदी में ललनवा खिल जइतै आंगनवा हे PSP recording studio बिहार।